ఓం శ్రీ గాయత్రీ దేవి నమః. అందరికీ నమస్కారం అండి. నవరాత్రి రెండవ రోజు అమ్మవారు శ్రీ గాయత్రి రూపంలో దర్శనమిస్తారు. అందుకని గాయత్రీ దేవి అమ్మవారి అష్టోత్తర శతనామావళి ఇప్పుడైతే తెలుసుకుందాం. అమ్మవారి 108 నామాలు చదువుకుంటూ కానీ వింటూ కానీ అమ్మవారికి ఎంతో ఇష్టమైనటువంటి తామర పువ్వులతోటి కలువ పువ్వులతోటి అమ్మవారికి పూజ నిర్వహించుకోవాలి. తామర పువ్వులు కలువ పువ్వులు పూజకు దొరకకపోతే అక్షింతలతో కానీ కుంకుమతో కానీ అమ్మవారికి పూజ నిర్వహించుకోవాలి. శ్రీ గాయత్రి అష్టోత్తర శతనామావళి ప్రారంభ. ఓం कर्णादित्य संकासायै नमः। ओं सहस्रनयनोज्ज्वलायै नमः। ओं विचित्रमाल्याभरणायै नमः। ओं वरदभयहस्ताब्जायै नमः। ओं रेवातीरवासिन्यै नमः। ओं निप्रत्यविशेषज्ञायै नमः। ओं यन्त्राकृतिविराजितायै नमः। ओं भद्रपादप्रियायै नमः। ओं गोविन्दपदगामिन्यै नमः। ओं देवर्षिगणसंस्तुतायै नमः। ओं वनमाला विभूषितायै नमः। ओं चन्दनोत्तम संस्थानायै नमः। ओं धीरजीमुतनिष्वनायै नमः। ओं मत्तमातङ्गगमनायै नमः। ओं हिरण्यकमलासनायै नमः। ओं दियै नमः। ओं जनाधारनिरतायै नमः। ओं योगिन्यै नमः। ओं योगधारिण्यै नमः। ओं नटनाट्यकनिरतायै नमः। ओं प्रणवाध्यक्षरात्मिकायै नमः। ओं चोरचारक्रियासक्ताय नमः। ओं दारिद्र्यच्छेदकारिण्यै नमः। ओं यादवेन्द्रकुलोद्भूताय नमः। ओं तूरीयपदगामिन्यै नमः। ओं गायत्र्यै नमः। ओं गोमत्यै नमः। ओं गंगायै नमः। ओं गौतम्यै नमः। ओं गरुडासनायै नमः। ओं गेयगानप्रियायै नमः। ओं गौर्यै नमः। ओं गोविन्दपदपूजिताय नमः। ओं गन्धर्वनगरायै नमः। ओं गौरवर्णायै नमः। ओं गणेश्वर्यै नमः। ओं गदाश्रयायै नमः। ओं गुणवत्यै नमः। ओं गह्वर्यै नमः। ओं गणपूजिताय नमः। ओं गुणत्रयसमायुक्ताय नमः। ओं गुणत्रयविवर्जिताय नमः। ओं गुहवासाय नमः। ओं गुणाधारायै नमः। ओं गुह्यायै नमः। ओं गन्धर्वरूपिण्यै नमः। ओं गार्ग्यप्रियायै नमः। ओं गुरुपदायै नमः। ओं गुह्यलिङ्गाङ्गधारिण्यै नमः। ओं सावित्र्यै नमः। ओं सूर्यतनयायै नमः। ओं सुषुम्नानाडिभेदिन्यै नमः। ओं सुप्रकाशायै नमः। ओं सुखासीनायै नमः। ओं सुमत्यै नमः। ओं सुरपूजितायै नमः। ओं सुषुप्त्यवस्थायै नमः। ओं सुदत्यै नमः। ओं सुन्दर्यै नमः। ओं सागराम्बरायै नमः। ओं सुधांशुबिम्बवदनायै नमः। ओं सुस्तन्यै नमः। ओं सुविलोचनायै नमः। ओं सीतायै नमः। ओं सर्वश्रेयायै नमः। ओं संध्यायै नमः। ओं सफलायै नमः। ओं सुखदायिन्यै नमः। ओं सुभ्रुवे नमः। ओं सुनासायै नमः। ओं शुश्रोण्यै नमः। ओं संसारार्णवतारिण्यै नमः। ओं सामगानप्रियायै नमः। ओं साध्वे नमः। ओं सर्वाभरणभूषितायै नमः। ओं वैष्णव्यै नमः। ओं विमलाकारायै नमः। ओं महेन्द्रै नमः। ओं मंत्ररूपिण्यै नमः। ओं महालक्ष्म्यै नमः। ओं महासिद्ध्यै नमः। ओं महामायायै नमः। ओं महेश्वर्यै नमः। ओं मोहिन्यै नमः। ओं मदनाकारायै नमः। ओं मधुसूदनचोदितायै नमः। ओं मीनाक्ष्यै नमः। ओं मधुरावासायै नमः। ओं नागेन्द्रतनयायै नमः। ओं उमायै नमः। ओं त्रिविक्रमपदाक्रान्तायै नमः। ओं त्रिश्वरायै नमः। ओं त्रिलोचनायै नमः। ओं सूर्यमण्डलमध्यस्थायै नमः। ओं चन्द्रमण्डलसंस्थितायै नमः। ओं वह्निमण्डलमध्यस्थायै नमः। ओं वायुमण्डलमध्यस्थायै नमः। ओं व्योममण्डलमध्यस्थायै नमः। ओं चक्रिण्यै नमः। ओं चक्ररूपिण्यै नमः। ओं कालचक्रवितानस्थायै नमः। ओं चन्द्रमण्डलदर्पणायै नमः। ओं ज्योत्स्यतपानुलिप्ताङ्गायै नमः। ओं महामारुतवीजितायै नमः। ओं सर्वमन्त्राश्रयायै नमः। ओं धेनवे नमः। ओं पापज्ञे नमः। ओं परमेश्वर्ये नमः।